सबसे पहले समस्त कांवरिया ए बस्ती के पावन धरती पे फुटैया चौराहा आज भगवान भदेश्वर नाथ के नगरी में तेज प्रताप उर्फ सुडू भैया के माध्यम से हमके रउआ सबके बीच में आमंत्रित कल गई। रउआ सबके झुमावे खातिर काहे से कि रउआ सब पैदल चल के आइल बानी और जहाँ गीत संगीत होला ओजा सारा थकावट मिट जाला। सही बात बा कि ना? रउआ सबके थकावट दूर करे खातिर भगवान भदेश्वर नाथ जी के दरबार में आज हमनी के बानी जा हमारे गुरु विजय चौहान जी भी और वीडियो डायरेक्टर हमारे राजेश गुप्ता भैया और अन्य गायिका लोग बा जेकर जेकर नाम नहीं जाना। एक जनी पांडे जी बानी नमो खल बोल दी, भावना पांडे जी और भी सखी लोग बा, सब लोग हमनी के दोस्त बानी जा जे कल से लगातार गावता सुबह 10 बजे से। सबके हम स्वागत करतनी, साथ ही साथ जितना भी कंवरिया भैया लोग बा, चाचा लोग बा, भाभी लोग बा, दीदी लोग बा और हमारे सुडू भैया की वाइफ भाभी जी के भी आगमन बा। सबके हम स्वागत करतनी और एजा तमाम जितना भी लोग व्यवस्थापक बा, एजा पूरा व्यवस्था इतना अच्छा से कल। सब लोग ठीक बा ना? सब लोग खुश बा? खाए पिए के व्यवस्था और हमनी के म्यूजिशियन टीम, गोलू भैया की टीम, सबके स्वागत बा। और आज के रात हमनी के भक्ति में एकदम रम जाएगा बा। सुबह सुबह जल सबके चढ़ावे के बा ना, और साथे साथे हमरो नाम के थोड़ा सा गुहार लगा दे सबे कि शिल्पी अरोरी दरबार में आयल लसिया और हम भजन गाए तो सब लोग झूमी ना, डांस होई ना। सुनने में आवता कि 4 चक्का वाला गाड़ी के सबके डिमांड बा। आवाज में क्या बस सही बा? चली एगो भगवान भोलेनाथ जी के प्योर भजन हम गाई, ओकरा बाद से डांस रही और वो डांस तब तक ना रुकी जब तक हम गावत रहो, तबले डांस चलत रही चाहिए, है ना? चली आज हमने के बस्ती में पहली बार भगवान भदेश्वर नाथ जी के दरबार में आवे के मौका मिलल और इतना सुंदर सुंदर लोग, इतना भीड़ बा कि हम अपने आप में भूले नहीं की समाज की का कहीं। और हमारे गुड्डू बाबा, इनका भी बहुत आई बाबा के सौजन्य से एजा हमारा आवे के मौका मिलल, आशीर्वाद बनल रहे। कल्लू भैया के जितना प्रोग्राम होला सब ये के देखे नहीं, और आज हमरों के रउआ अपना लिस्ट में शामिल करनी, बहुत बहुत धन्यवाद। जयकारा लग जाओ, प्रेम से बोले शंकर भगवान की जय। ना सब लोग भोजन कैला ना कि भूखा रहे के बा, भूखे जल चढ़ावे के बा ना? ना, पूरी सब्जी हलवा खीर के भी व्यवस्था बा, दाल चावल के भी, और हमू प्रसाद ग्रहण कैनी है, यही से हमारा सब याद बाटे। तो मस्ती में झूमे के बा कैसे? एगो भक्त भगवान भोलेनाथ जी के दरबार में गए बने,
अब भक्त कहत रे कोना भाव में अरे पहाड़वा पे पहाड़वा पे कि भोले बाबा राउर डेरा अरे पहाड़वा पे कि भोले बाबा राउर डेरा चले एक बार बोले भैया पहाड़वा पे पहाड़वा पे पहाड़वा पे पहाड़वा पे भोले बाबा राउर डेरा पहाड़वा पे भोले बाबा राउर डेरा पहाड़वा पे भोले बाबा राउर डेरा ऐसने ऐसने भाई के सपोर्ट बाकी शिल्पिया एगो गांव से उठ के इतना बड़ मंच पे आई बिया बहुत बहुत धन्यवाद मस्ती में झूमे के बा कहे का पूरी मिठाई रउआ मन ही न भावे पूरी मिठाई रउआ मन ही न भावे मन ही न भावे पूरी मिठाई रउआ मन ही न भावे जाना तनी और भंगिया के का चाही का चाही रउआ सब के मालूम बा ना आज भंगिया के बोला भंगिया के बोला बोलावे में भोले बाबा राउर डेरा भैया भांग शायद ऐसने होला डेकोरेशन में लागल बा काजी रउआ सब देख ले बानी हमनी के जंगली भांग देख ले बनी जा आ बहुत लोग भांग पी के भी आवला दरबार में जाला सब माफ बा बाबा के दरबार में अच्छा सबसे हम परमिशन ले लेब तबे कमेटी से परमिशन ले लेब ओकरा बाद से आज भंगिया के बोला बगलवे में कि भोले बाबा राउर डेरा पहाड़वा पे भोले बाबा राउर डेरा पहाड़वा पे भोले बाबा राउर डेरा राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दो बाबुआ लोगवा देख काहे नारी बता दो बाबुआ गाड़ी में अनेक प्रकार के गाड़ी बड़ी सब एगो बुलेट पर जी जागली रही है बुलेट से लेके सफारी अर्टिका मर्सिडीज अभी लेजेंडर बा फॉर्च्यूनर बा अनेक गाड़ी बड़ी सब लेकिन वो सब रउआ के पसंद नहीं थे रउआ ऐसा इंसान बनी कि रउआ ये सब के फैने नहीं मने ललके नहीं खेल भक्त बहुत है हाथिया घोड़ा रउआ मन ही न भावे आई देखिए बाबा के भक्त एकरा के बिगड़ भक्त कहल जाए ई और भंगी से कम नहीं खे
वाह भाई तनी भाई खाते तनी ताली बजा दे सभे। वाह लेकिन पीछे के लोग जोन बा हमारा बुझाता कि नींद नहीं खे ना बा सूते के नहीं खे कहाँ से कि बाबा के दरबार में बा सब लोग और रहुआ साथे साथे हमू हाजिरी लगावत नहीं